खारे अल्लाह साईं अल्लाह साईं सदिया खां पोइ गुज़ेर थियो कलामे पाक दी तशबीह जाने हर मिसरे कुरान पाक में अल्लाह जी इन शायर का जो सलाम आया सदिया खां पोइ गुज़ेर थियो चयाई पहर गुज़रियो 100 साल खां पोइ थियो थोड़ो आवाज घट रख रहा है 100 साल खां पोइ थियो जी पहर गुज़रियो सदिया खां जियारे प्यो तले खारे खलीलुल्लाह की मच में रखो अल्लाह आरामी इब्राहिम अलैहिस्सलाम दी गाल सुखियो टांडन मथा के सुम्हारे प्यो तले खारे दुश्मन जे घर हिकलात घारे मोत दे खारे ओहो अल्लाह साईं ओहो अल्लाह साईं मछिया जी पेट में मालिक रखो महफूज यूनुस मछिया जी पेट में मालिक रखो महफूज यूनुस खे भला जे रात में हिक पल गुज़ारे ॿियो त ॾेखारे उहो अल्लाह साईं उहो अल्लाह साईं चयो ताज़ीर मिल ईसा मरियम दामन ये अल्फाज बंधन में उचारे प्यो तॾे खारे केॾी कायनात आज़मी हिकिड़ो कार साज़ आहे सॼी दुनिया खे खाराए प्यारे ॿियो तॾे खारे अल्लाह साईं ओ अल्लाह साईं जे तुझो नाम जग बोलाई मंगा रिया छठी रिया छोड़िए छपर पंछा उजाड़ो तोखे मालूम सबकी बसन आई फिसन दिहाड़ी दिसण ला दिसी दिसी आयूं तब तलाशूं तन रायूं नाड़ धापन बसण मथा पिड़िया जी शरण के महबूब से वो भा रानी ऐ भा बसर जे करे पेश किया उस्ताद बुखारी नंढो भा हाजी गुलाम दादरो ऐ नंढो कबीर हुसैन रहमान महबूब खे अर्ज़ तो करे जे मुखां खताऊं थियूं त मिड़ई मोहड़ मुंडे हो तॾे न हिकिड़ी मोटी महबूब वॾा ज़ालम ते अर्ज़ पियो करे त मोटिया धूड़ियल पीर धोआ धूड़ियल पीर धोआ
पूछी सूर्य को सवेराए छो छो सूर पूछी पहली हालत में भी जानी देती ओ एक दिल है वो जवान भी दिल थक गया छोटिया छोटिया कबीर अखिर में गोरन धूरे लगे जिंदगी मोहन भरियो आहे आदि गुलाम नबी जो मक्के मलम तो सचल रड़ी आहे पूछा कदी मिठो गैरन दिनो उस्ताद बुखारी फरमायो मिठो हुयो पर तरफा गैरन ने हुयो मिठो गैरन दिनो रो के छजो पी तुम बोले ओ के छजो अनाए कछा दिनो पंजर बुखारी लगो थे सहर पर गो के छजो अजी करुमा तो सारो साल पीनी याद यकीन हूँ तुई पहिरो प्यार पीनी अजी करुमा तो सारो साल पीनी याद यकीन हूँ तुई पहिरो प्यार पीनी ओ पांद बुखारी मुर्शिद मेरे गया मोटिया